गाइस, मम्मी ने तो कर दी पूजा, अपने भी अब पता नहीं क्या करेंगे, मौज करेंगे। आज पहला नवरात्र है। Hello guys, welcome to my new vlog. और आज है पहली नवरात्रि और आप सबको मेरी तरफ से हैप्पी नवरात्रि, शुभ नवरात्रि। और माता की चौकी लगा दी फिर। मेरे मम्मी माता की चौकी लगा रही है। इधर आए मेरा मम्मी, इधर नीचे, क्योंकि नीचे फिर बैठ के आराम से पूजा हो जाएगी। मेरी मम्मी ये सीमेंट लाई थी दुकान का दौड़ते, है नी? भाई देख माता की चौकी इधर। और आस्ता आस्ता करते हैं। सही। कलश इस पासे धरते हैं। मर्जी। दीवार और हो जाएंगे। आ जाएगा उधर छोटा सा। आ जाएगा उधर। सही है, चलो। सतिया, और मन्ने बनाना ही कोई नहीं आंदा। पानी का भर ले आऊंगी। भर के लेके आऊं? ना, रहने दे, मेरे हाथ पे तो गिर ना जी, तू ही ले आइए। नू बनाऊं मैं, पहले उरे, फिर उरे, फिर उरे, फिर उरे। हाँ, वे तो उसके होया करे बेटा, नहीं। किसके? नू नहीं, मतलब पहले या लाइन खींची, फिर या लाइन, फिर या लाइन। कोई नहीं, हो गया। और सबकी भी, जो वीडियो देखो उनकी भी। लिया पानी। गाइस, मेरी मम्मी ने चौकी तो सजा दी। और हमारा लड्डू को हम उधर बैठा देंगे, क्योंकि इधर पहले लड्डू को बैठाते थे, अब इधर चौकी कर दी हमने। गाइस, मम्मी ने तो कर दी पूजा, अपने भी अब पता नहीं क्या करेंगे, मौज करेंगे। आज पहला नवरात्र है। आज अभी पहला नवरात्रा और मन्ने कर ली माता की पूजा, और आप भी कर लो। हैप्पी नवरात्रे। हैप्पी नवरात्रे। नवरात्रि। नवरात्रे और नवरात्रि भी नवरात्रि। नवरात्रि है कि नवरात्रे? हाँ। एक बात मान ले, तो की कहूँ। और भाई देख लो, आज एकदम मैंने अखंड जोत कर दी म्हारे, ये 9 दिन चालेगी या अखंड जोत। और आप भी रोज दर्शन करावांगे अखंड जोत के, और रोज आप भी माथा टेकियो। और टेम हो गया 9 का। 9:15। 9:15। और मैं होगी थोड़ी सी आज लेट, मैं लेट के वो कपड़े धोण लागी, फिर मैं सोचा सारा करके ना फिर माता की पूजा करूँगी, फिर सारा सही हो जाएगा, साफ सफाई करके घर में। मैं थोड़ी देर और सही, और इब मेरा लागेगा घरां जी माता के अखंड जोत देख देख के ना। हाँ, मेरी माँ ने सपने आने से मेरे। और भाई, मैंने कई दिनों बाद अखंड जोत राखी है, और आज इतना दिल खुश हो गया माता की अखंड जोत करके ने। और भाई, मैं है नी नू हो जांदी भाई दुकान में, फिर मैं सोचा दुकान आला तो नू चालेगा फिर सदा ही, फिर मैं कई भी नू करया करूँगी, थोड़ी लेट भी जाया करूँगी। और नू इतने स्कूल में तो आ जाया करेंगे, फिर ये घर आ रह जाया करेंगे, और फिर मैं बिक जाया करूँगी। और नी इतना रह जाऊँगी, और नू कहें भाई एकली छोड़या कोनी करदे जोत ने, तो फिर मैं इनका भी बाद में ही दुकान पर जाया करूँगी और कर लेंगे माँ बेटा नुए टाइम पास। और भाई, सवेरे सवेरे मैंने कर दिया बहुत ढेर सारा काम। मैं सोचा फिर माता के अखंड जोत, ओके, जोत लगाऊंगी और फिर मैं कहा बीच में मन्ने और काम कोनी होवेगा। और भाई, मैं जिसी भी आवे है पूजा करनी, मैं उसी करी है। और पहला है नी, कदे कुआरे थे, ब्याह तै पहला इस गाम में कोई रख्या ही कोनी करदा, जाण्या ही कोनी करदा। मन्ने तो देखे कोनी कोई, सोया में तो एक करदी होगी तो बेरा भी कोनी सा, टाबर बुद्धि होया करदी, मैं फिरे जांदी। और खासकर भाई मैं जड़े तै है भाई, मेरे पीर में म्हारे मान्ने कोनी ऐठम ने, दुखै कोनी म्हारे। म्हारे और देवी देवते घणे दुखै हैं, ऐठम कोनी दुखदी। तो इसलिए म्हारा कोई करया भी कोनी करदा। और पहला नू भी कोनी बेरा था भाई ये धोखा तो दुखै है, जिदे करनी है भाई नू भी कर लिया करे, इतना भी कोनी बेरा था, नहीं तो के बेरा कर भी लेंदे। और गाम में ऐसा ही होया करदा, इब भी कोनी, इब भी इतना कोनी, वा बात कोनी, गाम में कमी है नवरात्रियां का, शहर में ज्यादा हुआ है। और पहला बामण बाणिया का करया करदे ये, इब तो सब लगे करने। और पहला मेरे तो जड़े तै मेरी याद नहीं, मैंने तो शहर में ही आके देख्या, गाम में मैं कदे देख्या ही कोनी। और एक महीना हो गया, बेरा नहीं मेरी पकथली में के खाज माचे है, जणो बेरा तो कोई माच्छर लड़ गया, बेरा नहीं कड़े दूरे ले जाएगी, बेरा नहीं कड़े ले जाएगी। और मेरा तो बहुत जी खुश होया करे पूजा पाजा करके ना। अन्नू, चाय बना ले बेटा, यो चाय प्या दे मन्ने। अल्लाह, फिर मैं जुटूं काम के। आज एक बार तो मैं कर दिया मोटा मोटा, कपड़े धोने, सुखाने, बाहर बाहर का तो सारा कर दिया। अंदर भी झाड़ू झूड़ू काढ़ दी, थोड़ा चौकी लगाई, ओड़े पोछा पाछा मार दिया। और बर्तन पड़े हैं किमे तो। और सब्जी के बनावां? चटनी बना लिया। ठीक है बेटा, माँ बेटा, अबे माँ बेटा है खाण आले हैं? चटनी तो एक टाइम तो बेटा चटनी रगड़नी चाहिए, और के। बालक किसी खा ले, माँ आप तीन माँ बेटा, हाँ, चटनी सही से, सब्जी के बनावां, फिर शाम ने फिर सब्जी, तीना खातर दोनों टाइम सब्जी। तन बेरा टाबर, माँ और टाबर घरां हो नी, लुगाई हफ्ता हफ्ता सब्जी कोनी बनावे। नू कहेंगे, "ले बे माँ बेटा खा लेंगे।" नू घर आदमी होया करे, तेरे पापा हुंदा जी तो ले, फिर भी सब्जी बनानी पड़े। इसके पापा आओगे भाई 2 दिन में, तो ये 2 दिन, बता, दोनों टाइम, तीन माँ बेटियां खातर दो दो टाइम सब्जी होया करेगी। नू सोचा ले एक आधा टाइम टाल भी हो जाए, एक टाइम बना ले। और मैं जाऊंगी आज 3 बजे, 3 बजे मैं बना जाऊंगी शाम वाली सब्जी। आके ने फिर रोटी रहूंगी बनानी, नू कोनी रहेगी सब्जी बनानी है। अन्नू तो भाई सब्जी बिना रोटी कोनी खांदी, देख लो बेबे रानियों। खानी चाहिए बेटा, चटनी के माड़ी हो है। कुंडी वाली चटनी रगड़ दे, प्याज धनिया गेर के, इतनी बढ़िया मस्त चटनी बनेगी। हम जा रहे हैं फूल तोड़ने और अभी 2:25 हो रहे हैं और बाहर बहुत तेज धूप है, मैं फिर भी फूल तोड़ने जा रही हूँ। कल चाहिए क्योंकि नवरात्रि है। अब हम देखो कितना कष्ट कर रहे हैं भाई, धूप में जाके। आजा। आया तो चल एक बार। क्योंकि शाम ने कोई होगा फिर वो तोड़न कोन देगा, तो हम सोचे पहले तोड़ लें। गाइस, यहीं कहीं है फूल, मतलब आगे जाके थोड़ा सा, तो मैं वहाँ से तोड़ूंगी अभी। गाइस, हमने बहुत सारे फूल तोड़ लिए भाई। कल रात भी लेके गई थी मैं, लेकिन तब थोड़े लेके गई थी और इतने में पूरे कोनी हुए। फिर अब मैं वापस लेके गई हूँ बहुत सारे। ए फूल है, फूल है, किसन चाहिए? हम पार्क में तो फूल तोड़ के लिकड़े और के अगर पीछे फिल्म वाली तरियां बम फोड़ दे। और देखो कितने वो हो गए ना, दिख रहे हैं ना, इसमें व्लॉग में भी दिख रहे होंगे, बहुत ज़्यादा वो हो गए ड्राई ड्राई। हंसा नहीं जा रहा मेरे से ढंग से, ना मैंने ढंग से रोटी खाई गई मेरे से, ठीक है, कुछ हो ही नहीं रहा। अभी मैंने ना थोड़ी देर पहले मम्मी ने कहा था धूप धूप कर देना, वो मैंने कर दी। और जो अपनी ज्योति है वो तो सही जल रही है अभी तक तो, क्योंकि मेरे को अभी इतना आता नहीं है ना सेट करना, जितना मुझसे होता है मैं कर देती हूँ। अभी भी करना है मैं कर दूँ, अभी मैं फ़ोन ऑफ, मतलब कैमरा बंद करके ही करूँगी, क्योंकि मेरा इसमें ध्यान जाएगा फिर मैं कुछ हो ना जाएगा। सो इसीलिए पहले ना मैं कैमरा इसको ही करूँगी बंद, फिर सेट करते हैं, इससे सेट करूँगी भाई, पिन से। मतलब यार इसको ना सेट करते करते ना मेरी सांसें फूल जा रही थी, मतलब डर सा लगता है मेरे को इसको सेट करते हुए कि ना बुझ गई तो दिक्कत हो जाएगी भाई। मेरी मम्मी और तो आ गए और माता वैष्णो देवी माता की आरती टीवी में अब यही चलेंगी, मतलब डेली चले, अपना तो मार तो डेली चले, तारा चलो तो और भी बढ़िया है। मेरी मम्मी सारा दिन यूट्यूब पे ये देखती रहे माता रानी। जब मैं बनाऊंगी रोटी, मम्मी लोई तो बना दे, फिर मैं रोटी बनाऊंगी, क्योंकि मेरा गैस चला रखा मैं, फिर मैं रोटी बनाऊंगी। और भाई मैं आगी दुकान में, तो इबर अनु बनाने लग रही है रोटी, और मेरे हो रहा सिर में दर्द। Why? Why की सिर में दर्द हो रहा आज मेरा। अनु दिखाऊंगी तमने रोटी बनांदी मैं। और आज अनु ने जोत भी संभाल ली मेरे जाया पाछे। लट्टू बंद कर दे बेटा बाथरूम का। नहीं, मेरे यो डर था भी कदी जोत ना संभाला अनु पे। पर इब तक नहीं, और नहीं तो पक्का दीपक होती है। हैं। क्योंकि वो थोड़ी थोड़ी खत्म हो है, बहुत ज्यादा, आधा आधा घंटा है। इब के नाल वाली को लगावां अगली बार, या नाल वाली नहीं कम चल है, नहीं? रुई वाली ज्यादा चल है। बहुत जल्दी ज्यादा चल है, पर और रोटी बन गई के? बस, बस, एक रह गई मोटी रोटी। एक रह गई मोटी रोटी। दूध गरम कर दो इस फूल में फिर। और भाई मन्ने अन्नू ने आटा लगाना आंदा कोनी, अन्नू ने दे दिया मैं आटा लगा के। इतने में सन्नी खातर चटनी बना दी। और यो रोवर मन्ने क्या गल्ला खाऊं, क्या गल्ला खाऊं। और माँ में परसों बनाए थे करेले, मन्ने लागा भी ठीक पड़े हैं तक। ना, बढ़िया पड़े हैं, मैं खा लूंगी। करेले कोई खराब हो जाए, अगर 2-3 दिन चल जाया करे है। और की। ये रोटी खा लिया कदर कदर, ना तेरे पापा का फोन आया, ना कोई बात। कर लेंगे। पहुंचा के ना, कोनी कर दी भाई, के करना है? उसने भी तो होना चाहिए भाई, वो देखेंगे भाई, आ गया कि गया, कि थोड़ी बहुत तो बता दूं। बताओ भी कोई नहीं। कहो तो नुए था परसों आऊंगा, आज आने की तो कोनी बात हुई थी। कल नुए कह के गया था परसों आऊंगा, इधर तक कोनी आंदा। फिर भी नुआ चिंता मिटा भी, एक तो पहुंच लिया हो, सुतरी डाल बात हो जी तो फर्क हो जी। तवा रोटी धर के यार, फिर ताया कर बेटा, खाली तवा ना ताया कर। मैं तो तवा कदे भी खाली नहीं तारना चाहिए। अरे यो हमारा झंडू बाम फिरण लाग रहा है, देखिए। उल्टी चालू मैं भी। हाँ, उल्टी। ये हाथ धोण लाग रही है भैया नू। और सनी सीढ़ियां देखा है। ऐसा नहीं। और के देखा है? और मैं कल जाऊंगी स्कूल। ये मैं कहीं नहीं जाऊंगा। आज इसके लिए दिए मैंने रजिस्टर, काल नु करती मेरे रजिस्टर कौन ले आई, नु कौन ले आई, मैंने स्कूल में जाना था, फलाना दिकड़। अरे सनी, यू के कर दिया रे तने? अरे मैं ले दिए रजिस्टर, ये जाओगी तड़के स्कूल में। इसने कई दिन हो गए थे कहते, सनी वो गेट बंद कर दे, जाली वाला, मच्छर आवा बेटा। और लट्टू बंद कर दे बाथरूम, तने कहा था नी? यो नहीं, जाली का कर दे। कर दिया के? और लट्टू बंद कर दे बाथरूम का, बिना काम जैसा पैर धो लिए तो। इन्हें कोई चिंता नहीं हुई, बिजली बोलो ना बोलो। गाइस, मैं करती हूँ व्लॉग को एंड। सो आज का व्लॉग पसंद आया तो प्लीज़ लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब करना ना भूलें। सो मिलते हैं नेक्स्ट वीडियो, बाय।